नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। जुमय् चम्पावती स्मृति मेडिटेसन कार्यक्रम जुमय् बिज्यानाच्वंपिं सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, छलपोलपिं सकसित नं तिरत्युं आशीर्वाद, मंगल जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा धकाः दक्वसिबें न्हापां आशिका याये। आः थौं झी अभिधर्मय् धर्म उपदेश कनेत्यनागु शीर्षक पुद्गल भेद बारे। पुद्गल भेद धकाः धइगु गुगु थ्व 31गू भुवनय् जन्म कयादीपिं सत्त्व प्राणीपिं गुकथं थ्व अभिधर्मकथं भेद यानातःगु खः वा छुटे यानातःगु खः धकाः झी उकिया विषयलय् गम्भीर रूपं स्वयेगु खः, थ्व पुद्गल भेदय् दुने। आः वया अनुसारं भगवान बुद्धं थ्व पुद्गल भेदय् आः विभिन्न तरिकां वसपोलं क्यने बिनातःगु दु। स्क्रिनय् आः छपिन्सं खनी थ्व गुगु पुद्गल भेद, हँ? छकः स्वये बिज्याहुँ, पुद्गल भेद। का, आः स्क्रिनय् वल। पुद्गल भेद, पुद्गल धकाः धइपति झी थ्व शब्दया अर्थ व्यक्तिपिं धइपिं ला, सत्त्वपिं, व्यक्तिपिं धइगु अर्थ का। सत्त्वपिं, प्राणीपिं वा व्यक्तिपिन्त अभिधर्मय् गुगु तरिकां विभाजन यानातःगु दु धकाः थ्व काण्डय् झी छलफल याःगु जुइ। दक्वसिबें न्हापां कथं निगू तरिकां विभाजन यानातःगु खने दु। छगू पृथग्जन पुद्गल धकाः, अले मेगु छु ले धायेबलय् आर्य पुद्गल धकाः। दक्वसिबें न्हापां विभाजन वइगु छु अभिधर्मय् पुद्गलपिं निगू तरिकां विभाजन यानातःगु खने दु ला। छगू छु ले धायेबलय् पृथग्जनपिं ला, पृथग्जनपिं सत्त्व प्राणीपिं छछि दु। अनं लिपा आर्य पुद्गलपिं धकाः छछि प्रकार दु का। धायेबलय् पुद्गलपिं मुख्य निगू तरिकां खने दु ला। पृथग्जनपिं, आर्य पुद्गलपिं धइपिं थ्व शब्द झी यक्व न्यनातये धुन। अले आर्य पुद्गलपिं धकाः धइपिं मार्गफलय् थ्यंपिन्त आर्य पुद्गलपिं धाइ। मला, मार्गफलय् थ्यना बिज्याःपिन्त आर्य पुद्गल धाइ। अले मार्गफलं थुखि दुपिं फुक्क सत्त्व प्राणीपिन्त पृथग्जन पुद्गलपिं धकाः धाइ का ला। व ला झी यक्व धर्म उपदेश न्यनेबलय् छपिन्सं न्यनातःगु दु नि। अले मार्गफलय् मथ्यंपिं धकाः धइपिं गुपिं ले धायेबलय् दुर्गतिनिसें कयाः प्यंगू दुर्गति, मनुष्य लोक, खुगू देवलोक, अनं लिपा ब्रह्मलोकय् च्वंपिं ला गुलि नं सत्त्व प्राणीपिन्त झी पृथग्जनपिं धकाः धाइ का। अले पृथग्जन पुद्गलपिं नं प्यथि प्रकारं विभाजन यानातःगु खने दु का। ला पृथग्जनपिं नं प्यथि प्रकारपिं विभाजन यानातःगु। आः पृथग्जनपिं धइपिं सु सु धकाः झीसं सिल ला? पृथग्जनपिं धइपिं आर्य भावय् मथ्यंपिं मेपिं फुक्कं का। अले छु जुइ? प्यंगू दुर्गति, मनुष्य लोक, खुगू देवलोक, 16गू रूप ब्रह्मलोक, अनं लिपा प्यंगू अरूप ब्रह्मलोक, थ्व फुक्क लोकय् च्वंपिन्त छु धाइ ले धकाः धायेबलय् छु? पृथग्जनपिं, पृथग्जनपिं, पृथक। थ्व पृथग्जनपिं पुद्गलकथं ग्वःगु तरिकां विभाजन यानातःगु दु ले धायेबलय् प्यथी प्रकारं विभाजन यानातःगु खने दु का, पृथग्जन पुद्गलपिं। ला थ्व चाहिँ अभिधर्मकथं विभाजन यानातःगु नि। अले गुकथं थ्व थ्व दुने टाइप यानातःगु भतिचा अथें मिले मजुल थें च्वं खः ला? सोतापत्ति आर्य। व दुर्गति अहेतुक पुद्गल मिले जुल ला, सुगति अहेतुक पुद्गल नं मिले जू, अले दुहेतुक अहेतुक पुद्गल जुइ मखु का। व अहेतुक दइ मखु का। जिं अहेतुक तया मतया व, द्विहेतुक पुद्गल जक जुइ का, व अहेतुक दइ मखु का नि। अले त्रिहेतुक अहेतुक नं दइ मखु का। ए, खः। उलि अहेतुक काटे याना बिज्याहुँ। भन्ते उलि ठीक जू, जिके दु भन्ते। काइ? ज्यू। हाकनं तःगु याना बिज्याहुँ। का जिं आः व्याख्या याना हे। का आः झी पृथग्जनपिं ला प्यछि प्रकारं विभाजन यानातःगु दु। छु ले धायेबलय् थ्व फुक्कं झी अभिधर्मकथं झी थ्व विभाजन याःगु जुल। आः थ्व फुक्क हे छपिं कण्ठ याःगु पतिं का थ्व। कण्ठ यानातयेगु, गुलि कण्ठ यानातये फु उलि हे ज्यू का। छगू छु ले? दुर्गति अहेतुक पुद्गलपिं, सुगति अहेतुक पुद्गलपिं, अनं लिपा द्विहेतुक पुद्गलपिं, अले त्रिहेतुक पुद्गलपिं। का, पुद्गलपिं, पृथग्जन पुद्गलपिं ग्वःछि प्रकारपिं दु? प्यथी। प्यछि प्रकारपिं दु का। थ्व पुरा हे झी कण्ठ याये फु, कण्ठ याये फुपिन्त तसकं ज्यू का थ्व। फुक्कं झी लुमंकातयेगु पति का ला। कण्ठ यानाः लुमंकातयेगु पति थ्व। व झी चित्त कण्ठ याये थें तुं का। कामावचर 54 वटा, रूपावचर 15 वटा, अरूपावचर 12 वटा, लोकुत्तर आठ वटा धकाः अय् यानाः कण्ठ याये थें तुं थ्व कण्ठ याःगु पति का। आः विस्तार याये माःथाय् जक जिं विस्तार याये। का आः प्यछि प्रकारपिं पुद्गलपिं वन, इपिं फुक्कं छु ले? पृथग्जनपिं का। पृथग्जनपिं सु सु खः? ला, पृथग्जनपिं सु सु खः? दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक पुद्गल, त्रिहेतुक पुद्गल। आम लिपा व्याख्या वइतिनि। अय्‌जुयाः जिं थन व्याख्या याये मखु, विस्तार याये मखु, क्वय् थ्व विस्तार वइतिनि का। अले आर्य पुद्गलपिं नं प्यथी दु का। आर्य पुद्गलपिं स्वयाबिज्याहुँ। आर्य पुद्गलपिं नं प्यथी दु। ला, प्यथी प्यथी च्याथी। ला, प्यथी प्यथी च्याथी जुइ का। सोतापन्न मार्गस्थ पुद्गल, थ्व प्यथी कि च्याथी जुइ थ्व। आम च्याथी हे खः का, प्यथी मखु, च्याथी प्रकारं कायेमाल का। अष्टार्य पुद्गल धाइ नि, ला, अष्टार्य पुद्गल धकाः धाःबलय् च्याथी प्रकार हे जुइ का। छु ले धायेबलय् स्रोतापन्न मार्गस्थ पुद्गल, स्रोतापन्न फलस्थ पुद्गल, सकृदागामी मार्गस्थ पुद्गल, सकृदागामी फलस्थ पुद्गल, अनागामी मार्गस्थ पुद्गल, अनागामी फलस्थ पुद्गल, अले अरहन्त मार्गस्थ पुद्गल, अले अरहन्त फलस्थ पुद्गल धकाः आर्य पुद्गलपिं च्याछि प्रकार दु का। पृथग्जनपिं प्यछि प्रकार दु का। ला, आः थ्व चाहिँ लुमंका तयेगु का। आः झी न्हापा नं यक्व न्यनातःगु जुयाः छपिन्त थ्व थाकुइ मखु, थ्व पुद्गल भेदय्। आःयात झी आः लुमन ला, स्क्रिनय् मस्वःसां नं, आः जिथाय् स्वःसां नं छपिन्त धाये फइ का, हला। पृथक्जनपिं 40 प्रकारपिं दु छु ले। अहेतुक दुर्गति, अहेतुक सुगति, द्विहेतुक, त्रिहेतुक। हला? पृथक्जनपिं। अले आर्य पुद्गलपिं धइपिं छु ले? मार्ग 40, फल 40 का। ला कण्ठ वःनि वला, व व्याख्या याये म्वाः का। आः व्याख्या याःगु पतिं, विस्तार याये माःगु पतिं आः क्वय् वइ का। का मेगु वनी, मेगुलिइ वनी। का थन का झी व्याख्या याये मालीगु पतिं, का बांलाक आः थ्व व्याख्या याये माःथाय् जिं छपिन्त थुइक व्याख्या यानाबी। आः थ्व पुद्गल भेद ला, का झी आः थ्व पुद्गल भेद व्याख्या याये न्ह्यः झी थन छकः नि ध्यान तया बिज्याहुँ, स्क्रिनयात ध्यान तये म्वाःनि का। आः जिथाय् स्वया बिज्याहुँ हँ। भतिचा झी न्यनी न्यनी, अले स्क्रिनय् दुगु पतिं नं स्वये, हला? अले अझ थुइका। आः भगवान शास्तां झी थ्व पुद्गल भेद गुगु तरिकां अभिधर्मय् वसपोलं क्यना बिज्याःगु ले धकाः धायेबलय् थ्व फुक्क पुद्गल भेद गुकय् आधारित वइ ले धकाः धायेबलय् प्रतिसन्धिया आधारय् वइगु पति का। हे बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। जिं थ्व न्ह्यःने कनेगु पति बांलाक न्यन ला छपिन्त लिपा न्ह्यागुयात नं अःपुइगु का। आः न्ह्यःने कनेगु पति छपिन्त व बांलाक ध्यान तयाः मन्यन ला, अले लिपा हाकनं छु धाःगु छु धाःगु जुइ का। अय्‌जुयाः जिं न्हापा व्याख्या याःगु पति तसकं ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ का। हे भगवान शास्तां थ्व पुद्गल भेद गुयागु तरिकां विभाजन यानातःगु ले धकाः धायेबलय् प्रतिसन्धि जुइगु आधारय् थ्व पुद्गल भेद वसपोलं विभाजन यानातःगु का। बुझे जुल ला? छुकिया आधारय्? प्रतिसन्धि जुइगु आधारय्। प्रतिसन्धि जुइगु धकाः धइगु छु ले? प्रतिसन्धि जुइगु धकाः धइगु हाकनं हाकनं जन्म कायेगु, पुनर्जन्म, पुनर्भव धकाः झी धाइ नि ला। हला? आः थुकियात विभिन्न तरिकां झी धाये ज्यू का। कर्मया हिसाबं कर्म व विपाक का। आः प्रतिसन्धि धकाः धइगु छु? कर्मया विपाक। कर्म व विपाक हिसाबं काल धाःसा अथे जुल। अले चित्तया कथं काल धकाः धाःसा ला प्रतिसन्धि चित्त धाइ का। चित्तया हिसाबं छु? प्रतिसन्धि चित्त। कर्मया हिसाबं छु? कर्म व विपाक, विपाक धाइ का। ला चित्तया हिसाबं प्रतिसन्धि का। धायेबलय् फुक्क पुद्गल प्रभेद ला पुद्गल भेद विभाजन जुयाच्वंगु, पुद्गलपिं अय्‌नं छछि छछि प्रकार जुयाच्वंगु छुकिया आधारय् धायेबलय् कर्मया विपाकया आधारय् थ्व पुद्गल भेद जुयाच्वंगु का। छगू तरिकां ला कर्मया विपाक कथं नं थ्व व्याख्या याये ज्यू ला। अले अभिधर्मय् कर्मया विपाक कथं मखु कि अभिधर्मय् गय् याना याइ ले? चित्तया आधारय् व्याख्या याइ। अले चित्तया आधारय् व्याख्या याइबलय् प्रतिसन्धि चित्तया आधारय् थ्व पुद्गल भेद जुइ। बुझे जुल ला? प्रतिसन्धि चित्तया आधारय् थ्व पुद्गलपिं, सत्त्वपिं, प्राणीपिं थ्व विभाजन जुयावनी का। अले व प्रतिसन्धि चित्तयात हे झी धर्म उपदेश कनेबलय् छु धाइ ले धायेबलय् व्यवहारय् पुनर्जन्म धकाः नं धाइ, पुनर्भव धकाः नं धाइ, ला। तर आः थ्व पुनर्जन्म व पुनर्भवया बारे नं वाद विवाद दु का। ला, व मेगु हे विषय का। झी व लिपा छलफल याये का। ला, छाय्‌धाःसा झी बुद्ध धर्मय् पुनर्जन्म धइगु शब्द उलि छ्यलातःगु मरु का। त्रिपिटकय् गनं नं पुनर्जन्म धइगु शब्दत उलि छ्यलातःगु दइ मखु का। अले पुनर्जन्मया सट्टा न्यंकनं छ्यलातःगु छु ले धायेबलय् पुनर्भव धइगु शब्द का। बुझे जुल? छु? पुनर्भव। व्यवहारय् छ्यलीगु जक पुनर्जन्म का। धर्मय् छ्यलेगु छु ले? पुनर्भव धइगु शब्द का। का आः स्वंगू वन है, स्वंगूया आधारय् थ्व पुद्गल भेद छुटे यानातःगु दु का। छगू छु ले? कर्मया विपाकया आधारय् थ्व पुद्गलपिं भेद यानातःगु दु, एक नम्बर। अनं लिपा छु ले? पुनर्भवया आधारय् ला, पुनर्भव थ्व शब्द है, पुनर्भवया आधारय् थ्व गुगु पुद्गलपिं भेद यानातःगु दु। अनं लिपा झीत आः अभिधर्म कथं छु ले? प्रतिसन्धि चित्तया आधारय् थ्व पुद्गलपिं भेद यानातःगु दु। बुझे जुल ला? का आः झी बिस्तारं न्ह्याःवनी, आः स्क्रिनय् हाकनं वनी। आः थन स्वये बिज्याहुँसा पुद्गल भेद जुइगु हे प्रतिसन्धिया कारण खः धकाः क्यनातःगु दु ला। 4 नम्बरय् पुद्गल भेद जुइगु हे प्रतिसन्धिया कारण खः, प्रतिसन्धिया आधारय् खः। आः गय् याना ले? दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक पुद्गल, अनं लिपा त्रिहेतुक पुद्गल, अरहन्त अहेतुक पुद्गल धकाः धाःगु ला? खः ला? अरहन्त अहेतुक पुद्गल मखु, जिं थ्व चेक याये मफु। थ्व असंख्य अहेतुक, असंख्य। ताः ला? ताः भन्ते, ताः दु भन्ते। ताः ला? का 4 नम्बरय् छकः मिले यायेमाल, अरहन्त अहेतुक मखु कि त्रिहेतुक, त्रिहेतुक, त्रिहेतुक। त्रिहेतुक पुद्गल का। बुझे जुल? जुल। का मिले जुल। का स्क्रिन तःगु याना बिज्याहुँ कहीं। आखन ला का। त्रिहेतुक पुद्गल का, व अरहन्त धाःगु पतिं काटे याना बिज्याहुँ ले। त्रिहेतुक खः। आमा, व क नं काटे याना बिज्याहुँ। त्रिहेतुक। त्रिहेतुक मिले जुल, त्रिहेतुक धकाः मिले याना बिज्याहुँ। का जिल है। असंख्य अहेतुक। का मिले जुल। असंख्य अहेतुक। 5 नम्बरय् मिले जुल। असंख्य अहेतुक पुद्गल, का मिले जुल। हस् भन्ते। है? ज्यू। का आः झी थ्व स्क्रिन तःगु याना बिज्याहुँ, झी आः सकसिनं स्वये बिज्याहुँ। का आः झी थ्व व्याख्या यायेत्यनागु है। का आः दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक पुद्गल, त्रिहेतुक पुद्गल, असंज्ञ अहेतुक पुद्गल धकाः थन न्याछि प्रकारया वल का प्रतिसन्धिया आधारय्। प्रतिसन्धिया आधारय् पुद्गलपिं थन न्याछि प्रकारं क्यना। प्रतिसन्धिया आधारय्। प्रतिसन्धि धयागु छु? चित्त, चित्त। प्रतिसन्धि चित्तया आधारय्। का आः छगू दक्वसिबय् न्हापां छु ले धायेबलय् दुर्गति अहेतुक पुद्गल अकुशल विपाक उपेक्षा सहगत सन्तीव्र चित्तं प्रतिसन्धि जुइपिं का। अकुशल विपाक उपेक्षा सहगत सन्तीर्ण चित्तं प्रतिसन्धि जुइपिं। अले छु ले धकाः धाःसा, आः जिं थुकियात छगू छगूयात छःपिन्त व्याख्या याये का। बांलाक ध्यान बियाः न्यना बिज्याहुँ। आः थ्व अहेतुक, दुर्गति अहेतुक प्रतिसन्धि लाभ जुइपिं धकाः धइपिं सु ले धकाः धायेबलय् दुर्गति अहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वनीपिं सु ले धायेबलय् नरक, प्रेत, असुर, तिर्यक। ला थ्व प्यंगू दुर्गति प्रतिसन्धि जूवनीपिन्त छु धाइ ले धायेबलय् अहेतुक ला, दुर्गति अहेतुक प्रतिसन्धि। बुझे जुल ला? दुर्गति अहेतुक प्रतिसन्धि। ग्वथाय्? प्यथाय् दु का। नरक, प्रेत, असुर, तिर्यक धकाः थ्व प्यथाय् जन्म काःवनीपिं। अले व प्यथाय् जन्म काःवनीपिं इमित गुयागु चित्त उत्पन्न जुइ ले धायेबलय्, गुगु चित्तं इपिं व थासय् जन्म काःवनी ले धकाः धायेबलय् अभिधर्मय् अहेतुक चित्तय् छगू दु कि प्रतिसन्धि जुइगु चित्त दु का। व प्रतिसन्धि जुइगु चित्तयात छु ले धायेबलय् सन्तिरण चित्त धाइ का ला। प्रतिसन्धि जुइगु चित्त, अहेतुकय् छु दु? प्रतिसन्धि यायेत ग्वाहालि जुइगु चित्त छु ले धायेबलय् सन्तिरण चित्त। सन्तिरण चित्तं प्रतिसन्धि बी का। अले अय् जुया, आः अन दुगु चित्त छु ले धकाः धायेबलय् अन ला क्यनातःगु दु छु ले धायेबलय् अकुशल विपाक उपेक्षा सहगत सन्तिरण चित्त। बुझे जुल? उपेक्षा सहगत सन्तिरण चित्त। ला? छपिन्त कण्ठ वः जुइ नि ला, अहेतुक चित्त। अहेतुक चित्त 18 वटा दु नि, 18 वटा चित्त मध्ये थ्व छगू जुल नि। ला, अकुशलय् दु, छगू चित्त छु ले धायेबलय् ला, उपेक्षा सहगत सन्तिरण चित्त। तर गुयागु चित्त ले धायेबलय् अकुशल चित्त। अकुशल विपाक अहेतुक ला, उपेक्षा सहगत सन्तिरण चित्तं यदि मृत्यु जुयावन धकाः धाःसा उकिया विपाक स्वरूप इपिं गन वनाः प्रतिसन्धि जुइ ले धकाः धायेबलय् प्यंगू दुर्गति। बुझे जुल? बिस्तारं जिं कनाच्वना है। इपिं गन वनाः जन्म काःवनी? प्यंगू दुर्गति। इपिं सिधइ नरक, प्रेत, असुर, तिर्यक धकाः धाःसा ला अपाय धकाः नं धाइ का। ला दुर्गति, गति बांमलाः थाय्, गति बांमलाः। अपाय धइगु शब्द नं दु। पाय धकाः धइगु छु ले धायेबलय् सुखयात पाय धाइ का। अले अपाय धाल ला सुख मरुगु थासय् जन्म काःवनी। आः सुख मरुगु थासय् जन्म काःवनीपिं सु ले? गुयागु चित्तं सिनावनीपिं? सुख मरुगु थासय् जन्म काःवनीपिं गुयागु सत्त्व प्राणीपिं? छु चित्तं सिनावंसा? अकुशल विपाक उपेक्षा। गुयागु चित्तं मृत्यु जुयावंसा गुयागु थासय् जन्म काःवनी? अकुशल विपाक सन्तिरण चित्त। अकुशल विपाक सन्तिरण चित्तं जन्म। जिल ताये दत? ताये दत भन्ते। का, लुमंका तये बिज्याहुँ। प्यंगू दुर्गति जन्म काःवनीपिं पुद्गलपिं सु ले? दुर्गति अहेतुक पुद्गलपिं खः। अले दुर्गति अहेतुक पुद्गलपिन्त गुयागु चित्त दइ ले धायेबलय् अकुशल विपाक उपेक्षा सहगत सन्तिरण चित्तं प्रतिसन्धि काइपिं। इपिं प्यंगू दुर्गति जन्म काःवनी। आः थ्व झीत यक्व व्याख्या याये म्वाः का। आः दोस्रो पति भतिचा झी व्याख्या याये माःगु पति का। आः सुगति अहेतुक पुद्गलपिं नं दु का। खः ला? अहेतुक पुद्गलपिं आः निछि वन का। छगू छु ले धायेबलय् दुर्गति अहेतुक पुद्गलपिं नं दु। अनं लिपा छु? सुगति अहेतुक पुद्गलपिं नं दु। ला, निछि प्रकारपिं पुद्गलपिं दु। आः झी थ्व गुकी आः सुगति अहेतुक पुद्गलपिं भतिचा झी व्याख्या याये माली का। इमिगु बारे छपिन्त कने माली का। छाय् धाःसा कुशल विपाक उपेक्षा सहगत सन्तिरण चित्त। थ्व नं सन्तिरण चित्त हे खः ला, निगू नं उपेक्षा सहगत सन्तिरण चित्त हे खः, तर कुशल अकुशलं पाः का। आः थन बांलाक झी ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। च्वय् हथाय् चाये म्वाःनि, न्हापा थुइका कया बिज्याहुँ, छु थुइका कायेगु। छु हे मत्वःने, व आम जिं स्वयेबलय् स्क्रिनय् वःपतिं लिपा छःपिं नं छ्वया हे नं ज्यू जुइ। ला, फोटो काल धाःसा झन हे अःपुइ का। फोटो कालसा आइत न्हापा बांलाक थुइकाः निं कयाः बिज्याहुँ। ला। अहेतुक, अहेतुक चित्त निगू दु। खला, थन निगू दु, अहेतुक, अहेतुक पुद्गल, अथे मखुसा अहेतुक पुद्गलपिं थन निछि प्रकारपिं वल का। छछि प्रकारपिं अहेतुक छु ले धायेबलय् दुर्गति अहेतुक पुद्गलपिं। छछि प्रकारपिं पुद्गलपिं गुयापिं ले धायेबलय् सुगति अहेतुक पुद्गलपिं। निछि प्रकारपिं अहेतुकपिं दु नि। बुझे जुल ला? अले थुके पाः छु ले धायेबलय् दुर्गति अहेतुक पुद्गलपिं अकुशल विपाकया कथं जूनिपिं, सुगति अहेतुक जुइपिं कुशलया विपाक कथं जुइपिं। तर निछि ला, कुशलया विपाक कथं जूसां, अकुशलया विपाक कथं जूसां, इपिं निथरपिं नं गुयापिं ले अहेतुक पुद्गलपिं। अहेतुक पुद्गलपिं। अले दुर्गति जन्म काइपिं ला सुख हने हे माःपिं जुल। मला, इमित सुख धइगु दये मरु, अपाय धकाः धाल। आः सुगति अहेतुकपिं पाः का। सुगति अहेतुकपिं पाः का। आः सुगति अहेतुकपिं पायु गथे ले धकाः धायेबलय्, कुशल विपाक उपेक्षा सागत सन्तीर्ण चित्तं प्रतिसन्धि जुइगु कारणं यानाः इपिं मनुष्य लोकय् जन्म काःवल। मनुष्य लोकय् ला जन्म काःवल कुशलया कारणं यानाः हे। कुशलया कारणं यानाः इपिं मनुष्य लोकय् जन्म काःवल। तर मनुष्य लोकय् इपिं जन्म काःवःसां नं व अहेतुकया कारणं यानाः हे, अहेतुकया कारणं यानाः व नं उपेक्षा सागत, उपेक्षा सागत सन्तीर्ण अहेतुकया कारणं यानाः सुगति जन्म काःवःसां नं इपिं गुयापिं जुयाः जन्म काःवइ ले धायेबलय् अन्धपिं जुयाः जन्म काःवइ। बुझे जुल? बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ आः थ्व। ला, मनू ला मनू धाय्‌काः जन्म काःवल, तर मनू ला मनू धाय्‌काः जन्म काःवःसां नं व अहेतुकया कारणं यानाः ला, मिखा दःसां अन्ध जुयाः जन्म कायेमाल, न्हाय्‌पं दःसां ख्वाय् जुयाः जन्म कायेमाल, ला, म्हुतु दःसां नं खँ ल्हाये मफयाः लाता जुयाः जन्म कायेमाल, ला, व थें तुं हे शरीरय् विभिन्न अंग प्रत्यंग दःसां नं गुलिसिया ल्हाः चले मजू, गुलिसिया तुति चले मजू, नाना प्रकारं अंग, ला, थ्व अंग प्रत्यंगत कमी कमजोर जुइकाः जन्म कायेमाली। आः झीसं आः धाये सय्‌के माल अभिधर्म कथं, ला, अन्ध जुयाः जन्म काःवइगु छाय्, लाता जुयाः जन्म कायेमालीगु छाय्, ला, व थें तुं हे ख्वाय् जुयाः जन्म कायेमालीगु छाय्, शरीरय् विभिन्न अंग प्रत्यंग कमी कमजोर जुयाः जन्म कायेमालीगु छाय् धइगु उकेत जवाफ छु ले धायेबलय् इपिं सुगति अहेतुक पुद्गलपिं। मनुष्य लोकय् जन्म काःवःसां नं इपिं अहेतुक पुद्गलपिं। अय्‌जूगु कारणं यानाः इमित अंग सम्पूर्ण रूप प्राप्त जुइ मखु का। अंग सम्पूर्ण रूप प्राप्त जुइ मखु। मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीर दःसां नं विभिन्न कमी कमजोरी दयाच्वनी। बुझे जुल? धायेबलय् ला, आः थ्व फुक्क हे छु ले धायेबलय् कर्मया हिसाबं खँ ल्हायेबलय् कर्मया विपाक कथं जू जुल व ला, झी कर्मया बारे बाखं कनेबलय् थ्व फुक्कं छु ले कर्मया विपाक खः धकाः झीसं धाइ का। अभिधर्म कथं ब्वनीबलय् छु ले धायेबलय् कर्मया विपाक धइगु धयां मगाः। ला, मिखा अन्ध जुयाः जन्म कायेमाःगु, ख्वाय् जुयाः जन्म कायेमाःगु, लाता जुयाः जन्म कायेमाःगु, ला, व थें तुं ल्हाः तुति चले मजुइक जन्म कायेमाःगु, मेगु छुं छुकिया कारणं यानाः मखु कि अहेतुक चित्तया आधारय्। बुझे जुल ला? व नं छु ले? उपेक्षा सहागत ला, सन्तीर्ण चित्त। कुशल विपाकतं जन्म काः वइपिं। बुझे जुल? का 20 पुद्गलपिं वन का। अहेतुक पुद्गलपिं 20 प्रकारपिं वन। ला, अनं लिपा आः 30 प्रकारपिं पुद्गलपिं वइ का। आः 30 प्रकारपिं पुद्गलपिं छु ले धायेबलय् द्विहेतुक पुद्गल। द्विहेतुक पुद्गल। थ्व पुद्गलपिं तसकं हे थ्व महत्त्वपूर्ण जू ला छपिं, थुके, थ्व बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। थ्व पुद्गल भेद झीत न्ह्यःने वउ छाय् ले धकाः धायेबलय् थ्व थुइका तये माउ छाय् ले धायेबलय् झीत अर्पणा जवन चित्तवीथिलय् वनीबलय् थुके ग्वाहालि वइतिनि का झीत। अर्पणा जवन वीथिलय् वनीबलय् झीत ग्वाहालि वइगु दु। अय्‌जुयाः आः बांलाक झी ध्यान तयाः न्यनाच्वनीबलय् उकेत झीत अःपु वनी। ला, न्ह्यः वय्‌केगु मखु हिं। अभिधर्मया धर्म उपदेश न्यनीबलय् न्ह्यः वया वये। अय्‌जुयाः लुमंस्वंक च्वन ला नं आः थौंकन्हय् साप चिकुसे च्वं नि। लुमंस्वंक च्वन ला नं न्ह्यः वया वइ। न्ह्यः मवः भन्ते। न्ह्यः मवः। का। न्ह्यः वइ धकाः धयागु का। का। आः द्विहेतुक पुद्गलपिं स्वःसा, द्विहेतुक पुद्गलपिं गुयागु तरिकां प्रतिसन्धि काइपिं द्विहेतुक पुद्गलपिं जुइ। आः थ्व झीत तसकं हे महत्त्वपूर्ण जू का। छाय्‌धाःसा झीपिं उके लाः वइपिं जुयाः का। हे, द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं गुयापिं ले धकाः धायेबलय्, इपिं चित्तयु कथं काल धाःसा महाविपाक ज्ञान विप्रयुक्त चित्त प्यंगुलिं प्रतिसन्धि जन्म काइपिं। महाविपाक ज्ञान प्रतियुक्त ज्ञान धयागु थ्व ज्ञान है। संस्कृतं ज्ञान धाइ, पालिं ज्ञान धाइ। ला, व ला झीत थाकु पति मखु। थ्व जिं बिस्तारं कनाच्वना छपिन्त अःपुकेत का। छपिन्त व कण्ठ वः ला? झी काम शोभन कुशल चित्त। छकः ब्वना बिज्याहुँ का, झी मिना दिदी कण्ठ वः मनि। छकः ब्वना बिज्याहुँ सा। आम व माइक अफ जुयाच्वन, टाइम मरु। मिना दिदी, माइक अफ जुयाच्वन। जिल, जिल भन्ते। का जिल, का ब्वना बिज्याहुँ। ज्ञान सम्पयुत असंखारिक चित्त कुशल विपाकयु निक भन्ते ला। सोमनस सहगत ज्ञान विपयुत ससंखारिक चित्त, थ्व दक्व महाकुशलयु निका। कुशल अन्तर्गत का ला। अले सोमनस सहगत सर्र धयाबिज्याहुँ, सर्र च्यागू धयाबिज्याहुँ ले। अले जिं व विभाजन याये। का। सोमनस सहगत ज्ञान सम्पयुत, 1 नम्बरं जिं धायेका। सोमनस सहगत ज्ञान सम्पयुत असंखारिक चित्त, सोमनस सहगत ज्ञान विपयुत, ज्ञान सम्पयुत ससंखारिक चित्त, सोमनस सहगत ज्ञान विपयुत असंखारिक चित्त, सोमनस सहगत ज्ञान विपयुत ससंखारिक चित्त का। अले उपेक्षा सहगत ज्ञान सम्पयुत असंखारिक चित्त, उपेक्षा सहगत ज्ञान सम्पयुत ससंखारिक चित्त, उपेक्षा सहगत ज्ञान विपयुत असंखारिक चित्त, उपेक्षा सहगत ज्ञान विपयुत ससंखारिक चित्त। अले कुशलय् नं, अले विपाकय् नं, क्रिया नं थथे किसिमं जुइ। माल, माल। विपाक क्रिया म्वाः, सो, विपाक क्रिया म्वाः, माःगु जक काये का। आः थ्व चित्त झी ब्वनीबलय् नं अःपु तरिका दु का, मिना दिदी, थथे यानाः ब्वनीगु का। सोमनस सहगत ज्ञान सम्पयुत असंखारिक ससंखारिक। छकलक निगू वन मखु ला? निगू वन ला? अले सोमनस सहगत ज्ञान विपयुत असंखारिक ससंखारिक। निगू वन ला? पिगू। अले उपेक्षा सहगत ज्ञान सम्पयुत असंखारिक ससंखारिक खुगू वन ला? उपेक्षा सहगत ज्ञान विपयुक्त असंखारिक ससंखारिक। अय् यानाः ब्वन ला झीत अःपु का। झी ब्वनीगु तरिका दु का। अःपु तरिका झीत। अले आः थ्व चित्तय् का थ्व चित्त निं झी बांलाक स्वये, छपिन्त कण्ठ वः, सकसित नं कण्ठ वः जुइमाः धकाः जिं बिचाः याना। व चित्तयात नं झी विभाजन याये का। थ्व चित्तय् सोमनस चित्त, सोमनस सहगत चित्त प्यगू दु, उपेक्षा सहगत नं प्यगू दु का। ला, अनं लिपा ज्ञान सम्पयुक्त नं प्यगू दु, ज्ञान विपयुक्त नं प्यगू दु का। अनं लिपा असंखारिक नं प्यगू दु, ससंखारिक नं प्यगू दु। थ्व ला छिं बुझे जू ला? सकसितं नं बुझे जू मंगला? प्यगू प्यगू दु मंगला? थ्व कण्ठ वः जूसा छपिन्त अःपु का। सोमनस्स सहगत नं प्यगू दु, उपेक्षा सहगत नं प्यगू दु, ज्ञान सम्पयुक्त नं प्यगू दु, ज्ञान विपयुक्त नं प्यगू दु, असंखारिक नं प्यगू दु, ससंखारिक नं प्यगू दु। मंगला? का आः थ्व झीत अःपुइ फुके वनेत का हिं। आः थन तयातःगु छु ले धकाः धायेबलय् खँ ला छु द्विहेतुक हिं। महाविपाक ज्ञान विप्रयुक्त चित्त प्यंगुलिं प्रतिसन्धि जुइपिं धाल का। का आः थुके झीसं थुइके माःगु छु ले धकाः धायेबलय् द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म जुइपिं सु? द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म जुइपिं दुर्गति जन्म काइ मखु का। दक्वसिबें न्हापा व थुइका बिज्याहुँ हिं। द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं नरक लोके, प्रेत लोके, असुर लोके जन्म काःवनी मखु इपिं। द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं गन ले? सुगति हे जुइ का। 1 नम्बर थुइके माःगु व का हिं। द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं गन? सुगतिगामी जुइपिं। अले सुगतिगामी प्रतिसन्धि जुइ का। अय् छु ले मनुष्य लोक, दिव्य लोक आदि थासय् इपिं जन्म काः वइ। सुगतिगामी जुइपिं इपिं। अले द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म कायेत इत विपाक माल ला? छु विपाक धकाः धाःसा गुगु महाकुशल दु नि, महाकुशलय् ला, व महाकुशलय् कुशल न्हापा कुशल याःपिं जुल, मला, महाकुशल याःपिं जुल। अनं लिपा विपाक कथं नं वये वइ का, कुशलया अनुसारं विपाक वइ का। अले महाविपाक, महाविपाकय् गुयाउ दु ले धकाः धायेबलय् कुशलय् नं अथे खः, झी मिनादिदी धाःसा कुशलय् नं अथे खः, विपाकय् नं अथे खः, क्रियालय् नं अथे। च्यागू नं अथे खः नि ला। उकियात थपय् याः छु ले कुशल धकाः, अनं विपाक धकाः, क्रिया धकाः जक याइतिं ला। आः द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइत, इत गुयाउ चित्त, विपाक चित्त कय् धायेबलय् ज्ञान विप्रयुक्त चित्तं जन्म काः वइपिं द्विहेतुक प्रतिसन्धि जुइ का। छु धाउ? ज्ञान विप्रयुक्त। आः ज्ञान विप्रयुक्त ग्वःगु दु ले? प्यंगू भन्ते। प्यंगू दु, प्यंगू दु, ज्ञान विप्रयुक्त ला। सोमनस्स सहगत, ज्ञान विप्रयुक्त, असंखारिक, ससंखारिक, अन निगू दु। अले उपेक्षालय् नं उपेक्षा सहगत, ज्ञान विप्रयुक्त, असंखारिक, ससंखारिक धायेबलय् द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं प्यंगू दु का हिं। ला, ला, सोमनस्स सहगतय् ज्ञान विप्रयुक्त असंखारिक ससंखारिक निगू दु। उपेक्षा सहगतय् नं ज्ञान विप्रयुक्त असंखारिक ससंखारिक दु। धायेबलय् थ्व प्यंगू चित्तं ला प्रतिसन्धि जन्म काः वइ, प्रतिसन्धि जूवल धाःसा इपिं छु द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वःपिं धाइ। बुझे जुल? बुझे जुल? बिस्तारं कनाच्वना, जिं थौं हथाय् मचासे कनाच्वना, थ्व पुद्गल भेद छपिन्त बांलाक थुल धाःसा झीत लिपा अःपुइ का। आः द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं सु ले धायेबलय् आः कने सल नि, द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काःपिं सु? ज्ञान विप्रयुक्त विपाकं उत्पन्न जुइपिं। ज्ञान विप्रयुक्त, हिं? ज्ञान विप्रयुक्त। ला। अले ज्ञान विप्रयुक्त जन्म काः वइपिन्त, मला, ज्ञान विप्रयुक्त जन्म काः वइ, द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिन्त निर्वाण लाभ याना काये फइ ला कि मफइ? प्रश्न वइ व का। झीत सीके माःगु नि। द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिन्त थुगु जूनिं हे संसार दुःखं तरे जुयाः निर्वाण लाभ याना काये फइ ला कि मफइ? आः व प्रश्न का हिं। आः उकियात लिपा जवाफ बी, त्रिहेतुके निं वनी का। त्रिहेतुके स्वये बिज्याहुँ। त्रिहेतुक महाविपाक ज्ञान सम्प्रयुक्त चित्त प्यंगुलिं व महागत विपाक चित्त प्रतिसन्धि जुइपिं त्रिहेतुक प्रतिसन्धि जुइपिं का। त्रिहेतुकपिं। त्रिहेतुकपिं निथर दु खँ ला। छगू छु ले? छगू छु? ज्ञान सम्प्रयुक्त विपाकं प्रतिसन्धि जुइपिं छथर जुल। बुझे जुल ला? बुझे जुल ला? बुझे जुल। ज्ञान सम्प्रयुक्त विपाकं प्रतिसन्धि जुइपिं नं त्रिहेतुक का। ला? अनं लिपा छु ले? महागत विपाकं यक्व हे बाधा जू छेँ च्वं। भन्ते, ताये मन्त। का आः ताये दु ला? ताये दु भन्ते। नेट वइ वने वला छु जू जू जुयाच्वन का ला है। का आः झी थ्व गन त्रिहेतुक पुद्गलपिं हला, निगू तरिकां त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म जूपिं दु का। छगू छु ले धायेबलय् हला, ज्ञान सम्प्रयुक्त विपाकं प्रतिसन्धि जुइपिं व महागत विपाक चित्तं प्रतिसन्धि जुइपिं निछि दु ला। आः ज्ञान सम्प्रयुक्त विपाक धयो छु ले? सोमनस्स सहगत ज्ञान सम्प्रयुक्त असंकारिक ससंकार निगू, उपेक्षा सहगत ज्ञान सम्प्रयुक्त असंकारिक ससंकार निगू। थ्व प्यंगू चित्तं ला प्रतिसन्धि जुल धाःसा इमित छु धाइ? त्रिहेतुक प्रतिसन्धि। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइपिं। बुझे जुल? अनं लिपा हाकनं मेगु नं छगू दनि का। त्रिहेतुक प्रतिसन्धि जुइपिं सु ले धायेबलय् महागत विपाक चित्त। महागत विपाक चित्त धयो थुल कि मथु? थु भन्ते, रूपावचर व अरूपावचर का भन्ते, मखु ला? महागत रूपावचर। रूपावचर विपाक चित्त न्यागू, अरूपावचर विपाक चित्त प्यगू, नौवटा दु ला। भन्ते, सः ताये मन्त। ताये मन्त। छु जू हो थ्व? वन। थ्व नेट समस्या जुयाच्वं जिथाय् ला कि आखन? इमित ठीक हे जू भन्ते। थ्व वइ वनी, वइ वनी जुयाच्वन। ग्व, स्क्रिनपति गन वन? स्क्रिन हे बिखन। का त्रिहेतुक प्रतिसन्धि कनाच्वनागु गय्, त्रिहेतुक प्रतिसन्धि निथरपिं दु, छगू ज्ञान सम्प्रयुक्त जन्म काः वइपिं नं त्रिहेतुक प्रतिसन्धि जुइ। अनं लिपा रूपावचर विपाक चित्तं जन्म काः वइपिं नं त्रिहेतुक प्रतिसन्धि जुइ। अनं लिपा अरूपावचर विपाक चित्तं जन्म काः वइपिं नं त्रिहेतुक प्रतिसन्धि जुइ का। बुझे जुल ला? आः भगवान बुद्धया उपदेश कथं ला, थुगु हे जुनि याकनं याकनं हे धर्म बोध यानाः ला, विपश्यना ध्यानय् लगे जुयाः अनित्य दुःख अनात्मयात बोध याये फत धाःसा थुगु हे जुनि ला, थ्व संसार दुःखं तरे जुयाः निर्वाण लाभ याना काये फुपिं सु जुइ ले धायेबलय् थ्व हे त्रिहेतुक ला प्रतिसन्धि जन्म काः वइपिं का। बुझे जुल? थुगु हे जूनि ला, यदि इमित भगवान बुद्धयो मार्ग निर्देशन बांलाक प्राप्त जुल धाःसा चतुरार्य सत्य, त्रिलक्षण, कर्म पुनर्भव आदि विभिन्न ला गुगु सद्धर्म श्रवण यायेत अवस्था प्राप्त जुल धाःसा, विपश्यना ध्यानय् लगे जुइगु मार्ग निर्देशन पाबे जुल धाःसा, गुथें तुं हे थुयाव शुद्धगु अभिधर्म उपदेश न्यने दत धाःसा, इपिं थुगु हे जूनि ला थ्व संसार दुःखं तरे जुयाः निर्वाण लाभ याना कायेत शक्ति दुपिं जुइ। सुले धायेबलय् थ्व त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं पुद्गलपिं। अले छाय्‌ले इपिं थुगु हे जूनि संसार दुःखं तरे जुइत, निर्वाण लाभ याना कायेत, याकनं याकनं हे धर्म बोध याना कायेत इमित अवस्था पाबे जुइगु धायेबलय् इपिं न्हापांयो जूनि नं याना अभ्यास याना तःपिं। न्हापांयो जूनि अभ्यास याना तये धुंकूपिं इपिं। गय् याना न्हापांयो अभ्यास दु ले धायेबलय् न्हापांयो जूनि इपिं महाकुशल याना तःपिं। महाकुशल धइगु छु ले? सोमनस सहगत ज्ञान सम्प्रयुक्त असंखारिक कथं दान बियातःपिं, शील पालना तःपिं, ध्यान भावनाय् लगे जुयाच्वंपिं, धर्मयो अभ्यास यानातःपिं। बुझे जुल? न्हापां जूनि इमिसं याना अभ्यास याना तये धुंकूपिं जुल। अले व हे अभ्यासयो विपाक कथं थुगु जूनि जन्म काः वःपिं, त्रिहेतुक प्रतिसन्धि कथं जन्म काः वःपिं। न्हापांयो जूनि नं उतिकं हे इपिं अभ्यास दु। मला, आः थुगु जूनि नं उकेयो हे फल स्वरूप इपिं जन्म काः वःपिं जुल। अले अय्‌जूगु कारणं यानाः इमित यक्व समय मवंकं याकनं याकनं धर्मावबोध जुइका। बुझे जुल? त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिन्त ला झीसं इमित सही तरिकां इमित निर्देशन बी फत धकाः धाःसा इपिं याकनं याकनं हे धर्मय् च्वय् थाहां वनी। ध्यानय् लगे जुइपिं जूसा इपिं याकनं याकनं ध्यान भावना वृद्धि जुइका। सही तरिकां इमित निर्देशन जक बीमाः का। बुझे जुल? त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिन्त। छाय्‌ले? इमित अभ्यास ला दुपिं हे जुल नि। ला? न्हापांयो जूनि इपिं अभ्यास दुपिं जुल का। ला? महाकुशल यानाः नं अभ्यास दुपिं जुल। अनं लिपा रूपावचर ध्यान च्वनाः नं अभ्यास दुपिं जुल। अनं लिपा अरूपावचर ध्यान च्वनाः नं अभ्यास दुपिं जुल। बुझे जुल? ताये दु खः ला? ताये दु खः भन्ते। ताये दु भन्ते। खः भन्ते। अय्‌जुया त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वयेगु तःधं भाग्य का। हला, त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वयेगु तःधं भाग्य। आः त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं गन गन जन्म काः वनी ले इपिं? अहेतुक ला, दुर्गति अहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं फुक्कं प्यंगू दुर्गति वनी। सुगति अहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं मनुष्य लोकय् वइ। ला, वथें तुं द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वनीपिं गन थ्यनी ले? मनुष्य लोक, देवलोकय् थ्यनी। अले त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं पुद्गलपिं ला भूमिया हिसाबं गने मनुष्य लोकय् नं जुइ फु, देवलोकय् नं जुइ फु, रूपावचर ब्रह्मलोकय् नं जुइ फु, अरूपावचर ब्रह्मलोकय् नं जुइ फु। सुपिं? त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं। ला, त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं। अले त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं व जूनि का, बांलाक न्यना बिज्याहुँ। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं थुगु जूनि इपिं महाकुशल यायेत नं अवस्था दुपिं का। महाकुशल, हँ? महाकुशल यायेत नं अवस्था दुपिं जुल। रूपावचर ध्यान उन्नति वृद्धि यायेत नं अवस्था दुपिं जुल। अरूपावचर ध्यान वृद्धि यायेत नं अवस्था दुपिं जुल। अनं लिपा उलि जक मखु कि मार्गफलय् थ्यंकेत नं अवस्था दुपिं। सुपिं? मार्गफल। सुपिं? त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं पुद्गलपिं। ला? आः मेवम्ह छम्ह पुद्गल नं दु का, सु पुद्गल ले? असंज्ञ अहेतुक पुद्गल। असंज्ञ अहेतुक पुद्गल व गन वनाः जन्म काः वनी ले धकाः धायेबलय् रूपावचर ब्रह्मलोक 16गू मध्ये असंज्ञत तले ला तले अन वनाः जन्म काः वनी। अन व नं अहेतुकं हे जन्म काः वनी धाइ का। ला, अहेतुकं जन्म काः वनीम्ह पति। अले आः वसपोल ला ध्यान लाःबीम्ह खः, हिं, ध्यान लाःबीम्ह खः। ध्यान लाःबीम्ह, ध्यान प्राप्त, ध्यान चित्त दुम्ह खः। तर मृत्यु जुइबलय् ध्यान चित्तं अन उत्पन्न जुइम्ह चित्तं प्रतिसन्धि जूनिम्ह पति मखु हं। व छु ले धकाः धायेबलय् नवक रूप कलापं अन जन्म काः वनीम्ह व। नवक रूप कलापं अन वनाः जन्म काः वनीम्ह। अले अय्‌जूगु कारणं यानाः असंज्ञ, गुगु असंज्ञ ला, असंज्ञत ब्रह्मलोकय् जन्म काः वनीबलय्, बाल ध्यान ध्यान यानाः बिज्याहुँ। व लोकय् जन्म काः वनीबलय् प्रतिसन्धि चित्तं मखु जूगु कारणं यानाः अन चित्त ज्या जुइ मखु का। छु बुझे जुल? चित्त रोके जुइ धुंकल। थन हे रोके यानाः अन जन्म काः वंम्ह जुल मखु ला? बुझे जुल ला? थन हे चित्तयात रोके यानाः ला, व चित्तयात रोके यानाः मृत्यु जुया वंम्ह जूगु कारणं यानाः, अले अन जन्म काः वंसां नं अन चित्त परम्परा, चित्त सन्तति ज्या जुइ मखु का। चित्तवीथि चले जुइ मखु का वइगु। आः झी चित्तवीथिया बारे खँ ल्हानाच्वन नि, वइगु चित्तवीथि चले जुइ मखु का। असंज्ञत ब्रह्मलोकय् जन्म काइम्ह ला पुद्गलयागु थ्व चित्तवीथि चले जुइ मखु। अले चित्तवीथि चले जुइ मखु, अले वइगु चित्त गुयागु ले न्ह्याबलें नं भवंग जुयाच्वनी। भवंग हे जुयाच्वनी। भवंग जुयाच्वनीगु कारणं आः चित्तवीथि चले जुइ मखु। आः चित्तवीथि चले जुइ मखु कारणं यानाः वइत अतीत, वर्तमान, भवंगया बारे मनोद्वार चित्तवीथि छुं नं दइ मखु का। असंज्ञत ब्रह्मलोकय् जन्म काइम्हय्‌सित। बुझे जुल? अले अन वनाः जन्म काःसां नं आः गय् जुइ ले? मूर्ति थें जक जुयाच्वनी। चित्त चले जुइ मखु। थ्व ला चित्त चले जुइ मखु। चित्त चले जुइ मखु। अले वयाथें जन्म काइबलय् झी जन्म काः वंसां नं न वइत भगवान बुद्ध हे थ्व मनुष्य लोकय् ला जन्म काः बिज्याःसां नं न भगवान बुद्ध दर्शन याये खनी। वइत चक्षु विज्ञान उत्पन्न जुइ हे मखु। ला, चक्षु विज्ञान वइत उत्पन्न जुइ हे मखु। भगवान बुद्ध दर्शन याये खनी हे मखु। अनं लिपा भगवान बुद्धं धर्म उपदेश कना बिज्याःसां नं पटिसम्पाद जुइमा, चतुरार्य सत्य जुइमा, धम्मचक्कपवत्तन सूत्रय् धाःथें, धम्मचक्कपवत्तन भगवान बुद्धं वाराणसीय् देशना याना बिज्याःबलय् गुलि करोडपिं देवी देवतापिं ब्रह्मपिन्सं न्यना बिज्याःगु धकाः न्यना तये ला छि? खः। लुमं ला? लुमं। लुमं ला? गुलि करोड धायो? मनूतय्‌सं न्यंगु न्याम्हसें जक का। मनूतय्‌सं न्यंगु छु धम्मचक्कपवत्तन सूत्र वाराणसी भगवान बुद्धं कना बिज्याःबलय् मनूतय् बिचय् धम्मचक्कपवत्तन सूत्र न्यंपिं मनूत ग्वःपिं? न्याम्ह जक का। पञ्चवटी। तर देवी देवतापिं ब्रह्मपिं गुलि ले? 18 करोड ला गुलि धाइ नि। ला, गुलि करोड धाइ ला, जितः संख्या युकथं 18 करोड ला गुलि धाइ। उलिमछि देवपिं ब्रह्मपिन्सं धम्मचक्कपवत्तन सूत्र ला उपदेश न्यना बिज्याःपिं दु का। तर भगवान अय्‌नं उपदेश कनासां नं असंज्ञ ब्रह्मलोकय् जन्म काल धाःसा इमित व उपदेश नं न्यनेगु अवस्था वा मौका मखु। अले न वइत चक्षु विज्ञान उत्पन्न जुइ, न वइत सोत विज्ञान उत्पन्न जुइ, न वइत मनोद्वार चित्तवीथि चले जुइ। अय्‌जुया असंज्ञत ब्रह्मलोकय् वनेगु झीगु बौद्ध ध्यान मखु। व मेमेपिं साधुपिंगु ध्यान कथं वनेगु थाय् का व। झी बुद्ध धर्मया ध्यान अभ्यासं वनेगु थाय् मखु का व। बुझे जुल? व ब्रह्मलोकय् बुद्धिस्ट वनेगु थाय् मखु का। झीगु ध्यान भावना अभ्यासं अन वनी मखु। मेमेपिंगु साधुपिंगु, मेमेपिं मुनिपिं दु, मेमेपिं ऋषिपिं दु, मला इमि ध्यान अभ्यास हिन्दू ध्यान अभ्यास यानाः व असंज्ञत ब्रह्मलोकय् वनेगु ज्यू थाय् दु का। तर झीगु बौद्ध ध्यान व थासय् वनेगु मखु का। अय्‌जुया प्रतिसन्धि कथं अन वनीपिं दु। उलि जक लुमंका तयेगु का हिं। मेगु झीत व यक्व बुझे याना काये। अन छु ले धायेबलय् गुलिं गुलिं झी ले न्यना धइनि, अन जन्म काः वने धुन ला गय् जुइ ले? मूर्ति थें जक जुइ का, मूर्ति, मूर्ति। आःयात थुइकेगु अथे हे का। मूर्ति जक हे का। ल्वहंयाम्ह मूर्ति, ल्वहंयाम्ह मूर्ति चाहिँ, चायाम्ह मूर्ति चाहिँ अन थन मृत्यु जुल, सिधा हे असंज्ञत ब्रह्मलोकय् वया अनुसार जन्म काः वनी का। थ्व चित्त प्रतिसन्धि जुया मखु कि इपिं अन अभिधर्म क्यनाच्वंगु छु ले, रूप नवक कलापं जन्म काः वनी धकाः धाइ का। अब अलग व्याख्या यायेक झी लिपा व्याख्या याये माःसा, इपिं अन वनाः जन्म काः वनी का। आः झी प्रतिसन्धि जुइपिं 800 प्रकारपिं वल। का दुर्गति अहेतुक पुद्गलपिं दु, सुगति अहेतुक पुद्गलपिं दु, द्विहेतुक पुद्गलपिं दु, असंज्ञ अहेतुक पुद्गलपिं, 800 प्रकारपिं पुद्गलपिं दु का। पुद्गल प्रभेद थथे दु का। धायेबलय् थ्व 800 प्रकारपिं पुद्गलपिं ला आः झीसं वनीबलय् ला थ्व 31गू भुवनय् च्वंपिं सत्त्व प्राणी फुक्कं थुके कभर जू का। बुझे जुल ला? 31गू च्वंपिं फुक्क सत्त्व प्राणी थ्व 800 ला, 800 प्रकारं प्रतिसन्धि जन्म काइपिं पुद्गलपिं व्याख्या यायेबलय् 31गू भुवन फुक्कं कभर जुल का। व 31 भुवनय् वनीपिं फुक्कं थ्व 800 प्रकारपिं पुद्गलपिं हे खः ला। दुर्गति अहेतुक पुद्गलपिं प्यंगू दुर्गति वनी। सुगति अहेतुकपिं मनुष्य लोकय् वइ। द्विहेतुक प्रतिसन्धि, द्विहेतुक पुद्गलपिं ला देवलोक, मनुष्य लोकय् वनी। त्रिहेतुक पुद्गलपिं मनुष्य लोक, देवलोक, ब्रह्मलोक तकं वनी। अनं लिपा असंज्ञत अहेतुक पुद्गलपिं असंज्ञत ब्रह्मलोकय् वनी। धायेबलय् ला 31गू भुवन नं कभर जुल मखु ला? जुल ला? का न्यने माःगु दु ला? बुझे जुल मखु ला? बुझे जुल मखु ला? का आः समस्या, आः झीपिं द्विहेतुक कि त्रिहेतुकपिं? माले माः वः का ला? का। आः द्विहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वःपिं जुल धाःसा आः छु याये माल? मेगु जूनिसां त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म कायेत आः अभ्यास याये माल। बुझे जुल? आः अभ्यास याये माल। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म कायेत जूसा। निर्वाण लाभ याना काये, निर्वाण लाभ याना काये जक धकाः मगाः नि। अभ्यास नं लये माल नि। माला। छपाः नं जक धयाल मगाः नि, अभ्यास दये माल नि थःके। का आः अभ्यास दय्‌केत छु याये माल छपिन्त त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वनेत। ला, त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वनीपिं सु सु धकाः धयो? महाविपाक ज्ञान सम्प्रयुक्त महगत विपाक। ज्ञान सम्प्रयुक्त महाविपाक प्यंगू चित्त, अनं लिपा रूपावचर विपाक चित्त न्यागू, अनं लिपा अरूपावचर विपाक चित्त प्यगू। थुपिं का त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वइपिं। 13। झी अभ्यास याये माल झी। का, आः छगू जिं व्याख्या याये, ला, न्हापा यक्व व्याख्या याये धुन, दक्वसिबय् न्हापाया छु ले? दान ब्यूसां, बुद्ध पुजा याःसां, न्ह्यागु नं भिंगु ज्या यायेबलय् यदि महाकुशल कथं याये जूसा छु याये माल? सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंकारिक चित्तं पुण्य याये माल। पुण्य यायेगु खःसा, धर्म यायेगु खःसा, कर्म यायेगु खःसा, गुयागु चित्तं यायेगु? सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक चित्तं याये माल। अय् धइगु अर्थ छु ले? सोमनस्स सहगत धइगु छु? पूर्वकं खुसी जुयाः, लय्तायाः, श्रद्धापूर्वकं मन प्रसन्न तयाः पुण्य याये माल। मन प्रसन्न जुयाः दान ब्यूसां छु, मन प्रसन्न जुयाः दान ब्यू। शील पालन याःसां मन प्रसन्न यानाः शील पालन याउ। बुद्ध पुजा याःसां नं एकदम श्रद्धा तयाः ला, याये माला जक याउ मखु ला, याये माला याउ पति मखु, कर्पिन्त क्यनेत मखु ला, समाजयात, लोकयात ल्वय्केत जक मखु कि ला, व पुण्य गुयागु तरिकां याउ ले धायेबलय् मनंनिसें श्रद्धा तयाः याउ। मनंनिसें श्रद्धापूर्वकं याउ। सोमनस्स सहगत धइगु छु, मनंनिसें श्रद्धा तयाः, धर्मय् आस्था तयाः, त्रिरत्नया प्रति गौरव तयाः ला पुण्य यायेगु, सोमनस्स सहगत। अले ज्ञान सम्पयुक्त धइगु छु ले धायेबलय् कर्म व कर्म विपाकया बारे विश्वास तयाः। ला, ज्ञान सम्पयुक्त, ज्ञान दय्काः, प्रज्ञा दय्काः, वाःचाय्काः, योनिसो मनसिकार दय्काः, थःम्हं याःगु छु खः, गय् खः, गथे खः धकाः पूर्ण रूपं सीकाः थुइकाः बुझे यानाः। ला, थ्व कर्म यात धाःसा जितः थुया थुया विपाक प्राप्त जुइ धइगु पूर्ण रूपं विश्वास तयाः आस्था तयाः पुण्य याये माल। अनं लिपा छु ले? असंखारिक दु ला। थ्व नापं एकदम शक्तिशाली पुण्य दु, असंखारिक। कर बरं मखु, मेपिन्सं धया मखु, मला, धाय्केत नं मखु, छु ले? स्वयं थःम्हं हे याउ। अय् यानाः पुण्य याये फःसा, अय् यानाः धर्म याये फःसा, अय् यानाः दान बी फत धाःसा थ्व महाकुशल जुइ। उयाउ कुशल चित्त मृत्यु जुयावन धाःसा मेगु जूनि त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काये दइ। त्रिहेतुक। बुझे जुल? बुझे जुल? ल भन्ते। त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वनीपिं इपिं। छगू व जुल। अनं लिपा त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वनीगु खःसा महागत कथं छु याये माल? थ्व छु ले? थ्व छु ले धकाः धायेबलय् झी थ्व कुशल यायेगु, पुण्य यायेगु, पुण्य महाकुशल कथं यात धाःसा नं त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः वने दइ। दान बिया नं त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काये दइ। शील पालन यानाः नं त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काये दइ। ला, मेव मेव नं झी हरेक झीसं भिंगु ज्या यानाः त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काये दइ। तर त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म कायेत ज्ञान सम्प्रयुक्त जुइ हे माः। ज्ञान विप्रयुक्त जुयाः त्रिहेतुक प्रतिसन्धि जुइ मखु। ज्ञान सम्प्रयुक्त जुइ हे माः। सोमनस्स ज्ञान सम्प्रयुक्त जुइमाः कि उपेक्षा सहगत ज्ञान सम्प्रयुक्त जुइमाः। उयापिं व्यक्तिपिं त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काः। छगू तरिका जुल। अले मेगु तरिका छु ले धकाः धायेबलय् रूपावचर ध्यानय् लगे जुइपिं नं त्रिहेतुक प्रतिसन्धि जन्म काइ। छु ले? प्रथम ध्यान विपाक चित्त, द्वितीय ध्यान विपाक चित्त, तृतीय ध्यान विपाक चित्त, चतुर्थ ध्यान विपाक चित्त, पञ्चम ध्यान विपाक चित्तं प्रतिसन्धि लाय्‌बी जुइपिं नं त्रिहेतुक प्रतिसन्धि। बुझे जुल? बुझे जुल? प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पञ्चम ध्यान जुया च्युति चित्ते व हे ध्यान मृत्यु जुया वन धाःसा उखे छु ले? प्रतिसन्धि छु जुइ ले धायेबलय् रूपावचर विपाक चित्तं प्रतिसन्धि जन्म काइ। इपिं गुपिं? त्रिहेतुक प्रतिसन्धिपिं। इपिं रूपावचर भुवनय् वनी मखु ला भन्ते? जन्म काः वनीबलय् विपाक जुइ, थुगु जूनि याइबलय् कुशल जुइ का। बुझे जुल ला? प्रतिसन्धि ब्यूबलय् विपाकं जुल नि सा, कुशलं बी मखु नि। ला? कुशलं नं विपाक जुइ मखु, अकुशलं नं विपाक बी मखु नि। ला? विपाकं भन्ते, विपाक चित्तं प्रतिसन्धि बी जुल, मखु ला भन्ते, दक्वं नं। अले कुशल अकुशल क्रिया धइगु चाहिँ जवना जुल का ला भन्ते। मखु ला? कुशल अकुशल क्रिया धइगु जवना जुल। कुशल अकुशल क्रिया धकाः धइगु वर्तमानया ज्या का। वर्तमानया। कुशल, अकुशल, जवनय् जुइपति नि, जवनय् धइगु वर्तमान क्षणय् रियाक्सन याइपति ला, वर्तमानय् रियाक्सन यात ला, ला, बांलाउ तरिकां यात ला कुशल जुइ, बांमलाउ तरिकां यात ला अकुशल जुइ, ला, दिट्ठे दिट्ठ मतं, सुते सुत मतं याइपति ला क्रिया जुइ। धायेबलय् व वर्तमानय् याइपति, अले थ्व वर्तमानय् याइपतियात थुकेयु गुगु बाकी दइ नि, थुकेयु गुगु संस्कार कथं बने जुइ, कर्म कथं बने जुइ, व कर्म कथं बने, चित्त ला अन उत्पन्न जुल। ला, चित्त जवनय् चित्त उत्पन्न जुइ, अकुशल 12 वटा मध्ये छगू नं वयेफु, मला, 12 वटा मध्ये छगू नं वयेफु अन। अनं लिपा काम शोभन च्यागू मध्ये नं छगू वयेफु। रूपावचर कुशल मध्ये न्यागू मध्ये नं छगू वयेफु। अरूपावचर कुशल मध्ये नं प्यगू मध्ये नं छगू वयेफु। कुशल वयेफु नि ला, जवनय् वइ। अले जवनय् वये धुन ला, वं जवनय् वये धुन ला छु याइ ले धकाः धायेबलय् न्हूगु कर्म बने याइ का वं। ला, न्हूगु कर्म बने याइ वं। जवनय् ला, चित्त वीथिलय् झी खँ ल्हायेबलय् जवनय् व वल धाःसा न्हूगु कर्म बने याइ का वं। अले व न्हूगु कर्म बने याये सय्‌त कर्मया स्वभाव गथे ले धायेबलय् कर्म बांलाक थ्व ध्यान तयाः एकदम झी सूक्ष्म कथं थुइके माःपति चित्त धकाः धइपति क्षण क्षणय् उप्पाद थिति भंग, उप्पाद थिति भंग, उप्पाद थिति भंग जुया चले जुया वने। 17 वटा चित्त वीथि चले जुइ अथे वने ला, उप्पाद थिति भंग उप्पाद। तर जवनय् उत्पन्न जुइगु अकुशल नं उप्पाद थिति भंग जुया हे वनी। जवनय् उत्पन्न जुइगु कुशल नं उप्पाद थिति भंग जुया हे वनी। तर जवनय् उत्पन्न जुइगु अकुशल चित्तं वा जवनय् उत्पन्न जुइगु कुशल चित्तं गुगु रियाक्सन यायेबलय् अन कर्म बने जुइ। तर कर्म उप्पाद थिति भंग जुया वंसां नं कर्मयु छगू शक्ति दु का, कर्मयु छगू शक्ति दु, गुया शक्ति दु ले धायेबलय् व विपाक बी फु। बुझे जुल? व नं उप्पाद थिति भंग जुइ। चित्त उप्पाद थिति भंग जुइ। ला, व नं अनित्य खः। अकुशल चित्त नं अनित्य खः, कुशल चित्त नं अनित्य खः। तर अकुशल चित्तं बने याःगु कर्म, कुशल चित्तं बने याःगु कर्मय् छगू शक्ति दु का। व उप्पाद थिति भंग जूसां नं उके छगू शक्ति दु का। गुयागु शक्ति दु ले धायेबलय् भविष्य विपाक बी फु शक्ति दु का। ला, भविष्य विपाक बी फु शक्ति उके दु। कर्मय् दु का। ला, उकेत हे झीसं छु धाइ? संस्कार का नं धाइ। संस्कार। संखार धकाः धाइ नि, व संखार ला जवनय् कुशल अकुशल कथं बने याइगु कर्मयात संस्कार धाइ। थ्व संस्कार उप्पाद थिति भंग जुया वंसां नं उकिया शक्ति न्ह्यानाच्वनी का। व न्ह्यानाच्वनीगु कारणं यानाः हे छु जुइ ले धकाः धायेबलय् वर्तमानय् याःगु कर्म कुशल वा अकुशल जुइ, तर भविष्य वनीबलय् व विपाक कथं वनी का। बुझे जुल? विपाक कथं वनी। विपाक कथं वनीबलय् प्रतिसन्धि जूवनी। अय्‌जुया विपाक चित्तं न्ह्याबलें नं प्रतिसन्धि बी का। विपाक चित्तं चाहे अकुशल जुइमा, चाहे कुशल जुइमा, चाहे ध्यान चित्तय् जुइमा, विपाकं न्ह्याबलें झीत प्रतिसन्धि बी का। प्रतिसन्धि बी। आः रूपावचरया प्रतिसन्धि कनाच्वना नि, रूपावचर प्रतिसन्धि ला। अय्‌जुया रूपावचर प्रतिसन्धि जुइत प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पञ्चमी विपाक चित्तं यदि जन्म काः वल धाःसा वा प्रतिसन्धि जुल धाःसा उइत छु धाइ? उइत नं त्रिहेतुक पुद्गल धाइ का उइत नं। त्रिहेतुक पुद्गलपिं निछि वने धुंकल। छगू छु ले, ज्ञान सम्प्रयुक्त जन्म काः वइपिं नं त्रिहेतुक जुइ। छगू छु ले ला, रूपावचर विपाक चित्तं प्रतिसन्धि काः वइपिं नं त्रिहेतुक जुइ। अले छु ले, तेस्रोपिं त्रिहेतुकपिं छु ले धायेबलय् अरूपावचर ला विपाकं जन्म काः वइपिं त्रिहेतुक जुइ का। अरूपावचर। आकासानञ्चायतन विपाक, विञ्ञानञ्चायतन विपाक, आकिञ्चन्यायतन विपाक, नेवसंज्ञा नासंज्ञायतन विपाक प्रतिसन्धि जुया जू वइपिं इपिं नं त्रिहेतुक पुद्गलपिं। त्रिहेतुक पुद्गलपिं स्वछि वल ला? बुझे जुल? आः इपिं त्रिहेतुक पुद्गलपिं खः, तर न्यँ, इपिं त्रिहेतुक पुद्गल जूसां नं वर्तमानय् प्रतिसन्धि जन्म कयाच्वंपिं इपिं पृथकजन तिनि का इपिं। पृथक। इपिं पृथकजन तिनि। थ्व ला अरूपावचर विपाकं प्रतिसन्धि जन्म काःसां पृथकजन तिनि, रूपावचर प्रतिसन्धि विपाकं जन्म काःसां पृथकजनपिं ला, आः काम महाकुशल जन्म काः वल खँ हे मन्त। आः ध्यान जन्म काःपिं नं पृथकजन तिनि। निर्वाण मवंतले पृथकजन। आः इमिथाय् न्ह्यःने ला झीपिं ला अटपट हे मरु नि। मला। आः रूपावचर विपाकं जन्म काः वःपिं, अरूपावचर विपाकं जन्म काः वःपिं प्रतिसन्धिपिं नं पृथकजन हे तिनि। आः झीपिं ला, अय्‌जुया, आः थ्व झी थ्व पुद्गलया बारे झी थुइकेगु नं तसकं महत्त्वपूर्ण जू। मला, झीपिं नं आः गुयागु थासय् वयेमाः धइपति। आः झी पृथकजन भावं भतिचा च्वय् थाहां वने का, आः गन वने हो? आर्य भावय् वने का। आर्य भावय् वने। हला, आर्य पुद्गलपिं ला, आर्य पुद्गलपिं थन सुथि धकाः ला। खः, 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 खः। ग्वले, मेगु छगू ग्वले। आर्य, आम मखुनि, आम मखुनि, न्ह्याचाया हे कने बिज्याहुँ। सुथि मखु, निछि जुइगु के छ। सुथि खः ला? निगू सुथि तयातःगु दु, निथि जक दु। सुथि मखु, निछि जुइगु, निछि। ला? सहिच्छे पुद्गल असहि। सुथि मखु, निथि जुइमाः थें च्वं है। आर्य पुद्गल छथि स्वये बिज्याहुँ। सहिच्छे पुद्गल। निछि, निछि, थ्व सुथि मखु का, निछि हे खः। आर्य पुद्गलपिं सुथि, जिं च्वयातःगु ला सुथि धकाः च्वयातःगु थें च्वं, थ्व निथि जुइमाः। सुथि खः। निथि जक भन्ते। निथि खः का थ्व। निथी। ज्यू। निथी, निथी, स्व। सही छ। छाय् धायेबलय् का स्वयाबिज्याहुँ हिं, थ्व आर्य पुद्गलपिं स्वयाबिज्याहुँ। आर्य पुद्गलपिं निथी निथी दु। मला, छछि चुले शैक्षिक पुद्गलपिं, छगू अशैक्षिक पुद्गलपिं का। हिं? ज्यू। का। शैक्षिक पुद्गलपिं व अशैक्षिक पुद्गलपिं धकाः निछि प्रकारपिं दु। आः थन स्वयाबिज्याहुँ। सोतापन्न मार्ग फल, सकृदागामी मार्ग फल, अनागामी मार्ग फल, अरहन्त मार्ग। थन तक हिं। थन तक न्हय्म्ह दु, न्हय्म्ह हिं। आर्य पुद्गलपिं न्हय्म्ह दु। व न्हय्म्हपिं फुले शैक्षिक पुद्गलपिं धाइ। शैक्षिक पुद्गल, शैक्षिक पुद्गलपिं का। न्हय्छि प्रकारपिं दु खः ला। सोतापन्न मार्गफल, सकृदागामी मार्गफल, अनागामी मार्गफल, अरहन्त मार्ग। व छम्ह। याबलय् न्हय्म्ह दु का। व न्हय्म्हय्सित शैक्षिक पुद्गल धाइ। अले अरहन्त फल पुद्गल जक अशैक्षिक पुद्गल जुइ का। याबलय् आर्य पुद्गलपिं यानाः निथरकथं छुटे यानातःगु दु कि। ज्यू। बुझे जुल ला? जुल। आः थ्व झी व्याख्या याये म्वाःनि ला? आर्य पुद्गलपिंगु बारे व्याख्या याये म्वाःनि, यक्व न्यनातःगु, सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त ला। आः थ्व चित्तवीथिलय् वइबलय्, चित्तवीथिलय् वइतिनि, मला? सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त मार्गय् फलय् थ्यंपिंगु चित्तवीथि गय् यानाः चले जुइ धकाः व वइतिनि। अनं लिपा झी थ्व रूपावचर अरूपा महागत ला थ्व अर्पणा जवन चित्तवीथिलय् वइपिं का थ्व। अर्पणा जवन चित्तवीथिलय् वइपिं सुसु? रूपावचर, अरूपावचर ला, अनं लिपा छु लोकुत्तर ला थ्व का, अर्पणा जवन वीथिलय् वइपिं। छपिन्त थ्व मार्गफल भतिचा थन थुइका बी। आखन वने न्ह्यः। मार्गफल, ज्यू। मार्गफल अथवा कयाबिज्याहुँ सा। मार्गफल दु नि। फल दु। का थुसा छकः धयाबिज्याहुँ सा। मार्ग फलय् छु फरक दु? मेगु यक्व झी छलफल याये मखु। मार्ग कुशल चित्त, फल विपाक चित्त। मार्ग कुशल चित्त, विपाक चित्त व तक नं जुल का। व नं छगू तरिका जुल। तर दुनि मार्ग व फल धइपति झी थ्व चित्तवीथिलय् वनीबलय् का बांलाक न्यनाबिज्याहुँ। आः लुमंकातये, चित्तवीथिलय् वने माने झी। आः थ्व वःगु ज्यापिं भतिचा। थ्व मार्ग व फल न्यनाच्वनागु खः ला? ला, मार्ग व फल धकाः धइपति थ्व गुलि तक थ्व फरक दु ले धकाः धायेबलय् न्यनाबिज्याहुँ कि गन थाय् लाक मार्ग चित्त उत्पन्न जुइ, गन थाय् लाक मार्ग चित्त उत्पन्न जुइ, अन हे फल चित्त नं उत्पन्न जुइ। मार्ग चित्त व फल चित्त बिचय् यक्व पाइ मखु का। व यक्व पाइ मखु का। मार्ग चित्त उत्पन्न जुइसाथं फल चित्त उत्पन्न जुइ का। आः थ्व चित्तवीथिलय् व्याख्या बिजु वइ। चित्तवीथिलय्, अर्पणा चित्त विस्तार वइबलय् जुइ का ला। आः थ्व सीकाति मार्ग चित्त यक्व दइ मखु का। सोतापन्न मार्ग चित्त छगू जक दइ का। सकृदागामी मार्ग चित्त नं छगू जक दइ का। अनागामी मार्ग चित्त नं छगू जक दइ का। अरहन्त मार्ग चित्त नं छगू जक दइ का। मार्ग चित्त यक्व दइ मखु, छगू जक दइ। छाय्धाःसा एक क्षणय् जक वइपति मार्गचित्त दइ। व मार्गचित्त वय्साथं फलचित्त वये वइ का। अय्जुयाः फलचित्त यक्व लङ टाइम तक दइ का, तर मार्गचित्त एक क्षणय् जक दइ का। अय्त उलि जक थुइका बिज्याहुँ है, मार्ग फल यक्व मपाः। मार्ग फल यक्व मपाः। का समय गुलि वने धुंकल। थ्व छि चित्तवीथिलय् वइपिं आः लुमंका तयेत है नि थ्व। ज्यू। का मेगुलिइ छकः पेजय् वनी ला स्वये। सत्त्व पुद्गल। स्वये बिज्याहुँ। सत्त्व पुद्गलपिन्त उत्पन्न चित्त धकाः धाःगु दु का है। द्विहेतुक अहेतुक पुद्गलपिन्त क्रिया जवन व अर्पणा जवन उत्पन्न जुइ मखु धकाः वयेमाःगु थें। जुइ धकाः वल ला? जुइ मखु। जुइ मखु धकाः वयेमाःगु का। जिं जुइ धकाः वयेगु स्वयात। क्वय् च्वयातःगु दु जिं जुइ मखु धकाः। ओके। मखु जुइ का। मखु, मखु धकाः छकः तयाबिज्याहुँ, ओके। जुइ धाल ला बर्बाद। ला, धर्मय् फुक्कं उथलपुथल जुइ वनी का, आम जुइ धकाः ला। जुइ मखु। जुइ मखु। द्विहेतुक अहेतुक पुद्गलपिन्त गबलें नं क्रिया जवन व अर्पणा जवन उत्पन्न जुइ मखु। अब आः नि सः कनावनी। सुगति अहेतुक व द्विहेतुकपिन्त ज्ञान सम्प्रयुक्त महाविपाक चित्त उत्पन्न जुइ मखु। जुइगु जुइ मखु नि लुमंके, जुइ मखु, जुइ मखु नि धया। दुर्गति अहेतुकपिन्त ज्ञान प्रयुक्त विप्रयुक्त महाविपाक च्यागू नं उत्पन्न जुइ मखु। हे, ज्ञान सम्प्रयुक्त प्यंगू जुइ मखु, ज्ञान विप्रयुक्त जुइ मखु। बुझे जुल ला? च्यागू जुइ मखु। त्रिहेतुक अरहन्तपिन्त कुशल अकुशल जवन उत्पन्न जुइ मखु। त्रिहेतुक अरहन्तपिन्त कुशल अकुशल जवन उत्पन्न जुइ मखु। बुझे जुल ला? सहिष्णु व पृथकजनपिन्त क्रिया जवन उत्पन्न जुइ मखु। न्यनेमाःगु दःसा न्यना बिज्याहुँ, बुझे जुल मजुल, हे, जिं धया धया वनी। सहिष्णु व पृथकजनपिन्त क्रिया जवन उत्पन्न जुइ मखु। न्हय्म्हय्सित जुइ मखु धाःगु, न्हय्म्ह, न्हय्म्ह। सहिष्णु पुद्गल पृथकजनपिंगु धइपिं छु ले? त्रिहेतुक प्रतिसन्धि जूवसां नं, त्रिहेतुक प्रतिसन्धि जूसां नं सहिष्णुपिं धकाः धइपिं च्वय्, च्वय्, च्वय् जिं थ्व कनाच्वनागु 5 नम्बरया। सहिष्णुपिं धइपिं छु? सोतापन्न मार्गफल, सकृदागामी मार्गफल, अनागामी मार्गफल, अरहन्त मार्ग तक इमित क्रिया जवन जुइ मखु। बुझे जुल ला? अनंलिका सहिष्णुपिन्त दिट्ठिगत सम्प्रयुक्त चित्त व विचिकिच्छा चित्त उत्पन्न जुइ मखु। सहिष्णुपिन्त धाःगु, सहिष्णुपिन्त धाःगु सु? सहिष्णुपिं धाःगु सु? सहिष्णुपिं धाःगु सु हो? सकृदागामी, अनागामी। मार्गफलय् थ्यंपिं इमित दिट्ठिगत सम्प्रयुक्त चित्त व विचिकिच्छा चित्त उत्पन्न जुइ मखु धाःगु का सहिष्णुपिन्त। अले अनागामीपिन्त द्वेषमूल चित्त निगू उत्पन्न जुइ मखु। अनागामी थ्यने धुन ला पटिघ मदयावनी ला? अनागामी जुल ला पटिघ मदयावनी मखु ला? दश संयोजन विभाजन यायेत ला छपिन्त थ्व अःपुइ का। दश संयोजन धर्म विभाजन याये सः मखु ला? सक्काय दिट्ठि विचिकिच्छा शीलबत्त परामास स्वंगू वला सोतापन्नय् थ्यनी मला। अय्‌नं व 10 गू विभाजन याइ दु नि। का व छकः स्वये बिज्याहुँ ले नि। दश संयोजन धर्म ला प्यंगू तरिका विभाजन याइ नि, सक्काय दिट्ठि विचिकिच्छा शीलबत्त परामास कामराग रूपराग धकाः वनी नि। का अनंलिपा अनागामी थ्यन ला पटिघ मदयावनी का। अय्‌जुया पटिघ चित्त उत्पन्न जुइ मखु, द्वेष चित्त उत्पन्न जुइ मखु अनागामीपिन्त। अनंलिपा मार्गस्थ व फलस्थपिन्त लोकोत्तर जवन चित्त जक उत्पन्न जुइ। मार्गस्थ फलस्थ पुद्गलपिन्त लोकोत्तर जवन चित्त जक उत्पन्न जुइ। मेव काम जवन उत्पन्न जुइ मखु वसपोलपिन्त। ला, काम जवन वसपोलपिन्त उत्पन्न जुइ मखु, लोकुत्तर जवन जक उत्पन्न जुइ। अनं लिपा वीथि चित्त व वीथि मुक्त चित्तया बारे छगू क्यनातःगु दु। वीथि चित्त महागत विपाक नौवटा बाहेक बाकी चित्त 80 वटा चित्त फुक्कं वीथि चित्त जुइ हं। महागत चित्त नौवटा बाहेक बाकी चित्त फुक्कं वीथि चित्त जुइ हं। अले वीथि मुक्त चित्त छु ले धायेबलय् महागत विपाकद्वारा विमुक्त जुयाः वीथि चित्त जुइ मखु हं। महागत विपाकद्वारा धाःगु थ्व। द्वारा मखु, द्वार, द्वार ला। द्वारे खः। महागत विपाकद्वारा जुयाः वीथि चित्त जुइ मखु हं। महागत विपाक है, द्वार विमुक्त जुयाः वीथि चित्त जुइ मखु। त मेउलि वनेमाल से, मेउ च्वयातःगु दु ला कि मरु? विविध पुद्गल। का, वनी का। छाय्धाःसा थ्व झी संख्या जक जुल नि। संख्या जक जू जुया छपिन्त कण्ठ यायेत दु का। न्हाचः झी पुद्गलपिं फुक्कसित ला, दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक पुद्गल, त्रिहेतुक पुद्गल, असंयत्त पुद्गल धकाः प्रभेद याना याःपति आः गुलिं नं अनं लिपा आर्य पुद्गलपिं फुक्कसित नं आः चित्त उत्पन्न जुइगु प्रमाण गथे गुलि गुलि वइ। स्व, दुर्गति अहेतुक पुद्गलयात 37 वटा चित्त उत्पन्न जुइ हं, सुगति अहेतुक पुद्गलयात 41 वटा, द्विहेतुक पुद्गलयात नं 41 वटा, त्रिहेतुक पुद्गलयात 54 वटा, सोतापन्न मार्गस्थ पुद्गलयात एक। का न्हाचः जिं धयागु नि थ्व ला। आः वल का, सोतापन्न मार्गस्थ पुद्गलयात छगू जक चित्त उत्पन्न जुइ, तर सोतापन्न फलस्थ पुद्गलयात 50 वटा दु का। अनं लिपा सकृदागामी मार्गस्थ पुद्गलयात छगू जक चित्त उत्पन्न जुइ, सकृदागामी फलस्थ पुद्गलयात नं 50 वटा दु का। अले अनागामी मार्गस्थ पुद्गलयात नं छगू जक चित्त उत्पन्न जुइ, अनागामी फलस्थ पुद्गलयात 48 वटा दु का। अरहन्त मार्गस्थ पुद्गलयात छगू जुल, अरहन्त फलस्थ पुद्गलयात 44 दु का। छपिन्सं थुकियात माला बिज्याये फु ला? माला बिज्याये फु ला? होमवर्क। लास्ट यो होमवर्क। दुर्गति अहेतुक पुद्गलयात 37 वटा चित्त उत्पन्न जुइ धकाः धाल ला, आः विभाजन यायेगु का। छु छु चित्त उत्पन्न जुइ धकाः। दुर्गति अहेतुक। छकः माला बिज्याहुँ, ट्राई याना बिज्याहुँ, हे? भन्ते। हजुर। हजुर। धम्मावती गुरुमां च्वयातःगु किताबय् व्यक्तिया हिसाबं प्राप्त जुइगु चित्त धकाः च्वयातःगु दु का। व्यक्तिया हिसाबं प्राप्त जुइगु चित्त धकाः नं च्वयातःगु दु। अले भुवनया हिसाबं प्राप्त जुइगु चित्त धकाः नं च्वयातःगु दु का। अन माल ला अःपुसे च्वनी जुइ का। उकी दु का। गुरुमां किताबय् व्यक्तिया हिसाबं प्राप्त जुइगु चित्त धकाः छगू हेडिङ दु, अले छगू, छु धकाः न्ह्यःने छु? व्यक्तिया हिसाबं प्राप्त जुइगु चित्त। दिट्ठी ध्येउ ला? व्यक्ति, पुद्गलया हिसाबं। व्यक्ति ध्येउ ला, व्यक्ति, व्यक्ति। अले मेथाय् चाहिँ भुवनया हिसाबं प्राप्त जुइगु चित्त धकाः दु का। धम्मावतीया किताबय् दु। का ज्यू, उके माला सुल्ला ख्वाइँ ख्वाइँ कपि याना हयेकले। गुलि पेज मखं जिं ला। पेज नं धयाबिज्याये मते, आः छकः बिचाः याना बिज्याहुँ। रिना दिदी धयाबिज्यात धम्मावती गुरुमांया किताबय् दु धाल। आः धाल, अले उके स्वया ख्वाइँ ख्वाइँ च्वया हयेकले। ला, का अःपुक धयाबिज्याःगु खः वसपोलं, छुं खँ मरु का। गन गन दु माला बिज्याहुँ ले। ज्यू। वसपोलं धाःगु छगू व्यक्ति हिसाबं, अले भूमि हिसाबं विभाजन यानातःगु दु धकाः धाःगु का। उके स्वयाबिज्याहुँ, बृहस्पतिया किताबय् नं दइ। ज्यू भन्ते। गन गन दुगु पतिं खः माला बिज्याहुँ ले। का छगू झी थ्व आः छपिन्त अभ्यासया लागि नं जुइ। हला? पुद्गलपिं फुक्कं थुके लावल नि ला, पुद्गलपिं फुक्कं दु नि, दुर्गति अहेतुक पुद्गल, सुगति अहेतुक पुद्गल, द्विहेतुक पुद्गल, त्रिहेतुक पुद्गल, सोतापन्न मार्ग पुद्गल, सोतापन्न फल पुद्गल, सकृदागामी पुद्गल, सकृदागामी फल पुद्गल, अनागामी मार्ग पुद्गल, अनागामी फल पुद्गल, अरहन्त मार्ग पुद्गल, अरहन्त फल पुद्गल। का जम्मा गुलि कथं थन 12। 12 वटा। 12 वटा दु का। आः मेम्ह छम्ह नं दु, आः वया खँ ल्हाना साध्य मरु जुयाः थन म्वाः का वया। मेम्ह छम्ह नं दु नि सु? सु? सम्यक सम्बुद्ध। मखु, सम्यक प्रत्येक बुद्ध मखु। प्रत्येक बुद्ध मखु। झी असंयत, असंयत अहेतुक ब्रह्मलोकय् जन्म काइम्ह। व छम्ह नं दनि। असंयत ब्रह्मलोकय् जन्म काइम्ह छम्ह दु, व नं अहेतुक हे खः। आः वइगु बारे थन तये म्वाः छाय् धाःसा इत चित्तय् उत्पन्न जुइ मखु। अले अय्जूगु कारणं यानाः व थन तये हे म्वाः का। तर व नं छम्ह व्यक्ति खः का। पुद्गल कथं काःसा व नं खः। छपिन्सं अन तःसां नं ज्यू ला, आः थन 12 नम्बर तक दुगुलिं, 13 नम्बर तयाः वइत चित्त उत्पन्न जुइ मखु धकाः बिन्दु त, जिरो तःसां ज्यू का। तर आः झीत व वइत चित्तय् उत्पन्न जुइ मखु कारणं यानाः व व्यक्ति थन म्वाः का। पुद्गल कथं दु व, लुमंका तयाबिज्याहुँ। पुद्गल प्रभेदय् व नं दु। भेद यायेबलय् व नं दु, तर थन वइत चित्त उत्पन्न जुइ मखु जुयाः झीत वइत व थन तये हे म्वाः का। का उलि हे का। का थौं झी थुलि जक याये ला? ज्यू भन्ते। भन्ते, थौं न्यने ला? न्यनाबिज्याहुँ। न्यनेगु दःसा न्यनाबिज्याहुँ। झीसं व बुद्ध पुजा ब्वंबलय् यदिदं चत्तारो अट्ठ पुरिसपुग्गला धकाः ब्वनीगु व च्याम्ह पुद्गल धयातःगु खः ला व? खः। खः रे। संघ ब्वंबलय् यदिदं चत्तारो अट्ठ पुरिसपुग्गला धकाः धाःगु पति व हे खः भन्ते। खः, खः। मार्गस्थ प्यम्ह, फलस्थ प्यम्ह। इपिं हे प्यम्ह खः। व बुद्ध पुजाय् नं दइ, रत्न सूत्रय् नं दु नि। ए। रत्न सूत्र। रत्न सूत्रय् नं दु। ए, खः। इमित झी, इमित छु धाइ ले धायेबलय् ला अष्टार्य पुद्गल धाइ नि झी। अष्टार्य पुद्गल। अष्ट आर्य पुद्गल धाःगु का। अष्ट आर्य पुद्गल का झी, अष्टार्य पुद्गलपिं धाइ नि, अष्टार्य पुद्गल महासंघपिं धकाः धाइ। ला अष्टार्य पुद्गलपिं च्याम्ह इपिं जुल। अले मेपिं झी भिक्षुपिं नं झी निथर दइ नि। छथरपिं छु ले धकाः धायेबलय् अष्टार्य पुद्गलपिं जुल, आर्य संघपिं धाइ इमित। अले मेपिं संघपिं छु ले धायेबलय् झी थ्व पृथकजनपिन्त सम्मुति संघ धाइ का। संघपिं नं निथर दइ का। छगू अष्टार्य पुद्गलपिं आर्यपिं जूवन, इपिं आर्यपिं संघपिं जुल। अले मेपिं छु ले धकाः धायेबलय् सम्मुति संघ का। इपिं पृथकजनपिं का। संघपिं नं निथर दु का। जा पृथकजनपिं धाःसा नं लुमंका तयाबिज्याहुँ, पृथकजनपिं धाःपिं छुं नं मस्यू मथूपिं धाःगु नं मखु हिं। ला पृथकजनपिं गन तक लाः व? त्रिहेतुक तक लाः व। त्रिहेतुक तक लाः व। त्रिहेतुक तक लाः व, अनं लिपा भूमि कथं स्वल धाःसा अरूपावचर ब्रह्मलोकय् तक नं पृथकजनपिं खः। पुद्गल भेद कथं यायेबलय्। पुद्गल भेद कथं यायेबलय्। खः भन्ते झीसं याना। भन्ते, अले हजुर? भन्ते अनागामीपिं नं ला ब्रह्मलोकय् वनी नि सा नं। मखु ला? अनागामीपिं नं ला ब्रह्मलोकय् वनी। अनागामीपिं ब्रह्मलोकय् च्वंसां आर्यपिं खः, मला, मनुष्य लोकय् च्वंसां आर्यपिं हे खः इपिं। इमिगु खँ हे मरु। इपिं इमिगु खँ हे मरु। इपिं मनुष्य लोकय् च्वनाच्वंसां आर्य हे खः, देवलोकय् वंसां आर्य हे खः, रूपावचर ब्रह्मलोकय् वंसां आर्य हे खः, अरूपावचर ब्रह्मलोकय् वंसां आर्य हे खः। इमिगु खँ हे मरु का। ला, झी थन पृथकजनपिं धकाः धइपिं ब्रह्मलोकय् तक वंपिं धइगु अर्थ गेले का धाःसा ध्यान, ध्यान वंपिं धइगु का। रूपावचर ब्रह्मलोकय् रूप ध्यान वनीपिं जुल, अरूपावचरय् अरूप ध्यान वनीपिं जुल। आः झी आर्य पुद्गलपिं ला झी छुटे याये धुन नि। सोतापन्न मार्गफल, सकृदागामी मार्गफल, अनागामी मार्गफल, अरहन्त मार्ग। इपिं शैक्षपिं धकाः धाये धुन, मला। शैक्षपिं इपिं, इपिं मनुष्य लोकय् नं देय, ब्रह्मलोकय् नं देय। इपिं न्ह्याथाय् दःसां नं आर्यपिं का। मला। अनार्य भावं मुक्त जुइ धुंकूपिं का। इमित लोकया खँ हे मरु। न्ह्यागु हे लोकय् च्वंसां नं लोकया खँ हे मरु, भूमिकथं नं खँ हे मरु का इमित। व भूमि तये फुपिं मखु का इपिं। अरूप ब्रह्म धकाः व भूमि तये नं मफु, रूप ब्रह्म धकाः नं व भूमि नं तये मफु, मनुष्य लोक धकाः भूमि नं तये मफु। अय्‌जुयाः इमित मला चित्तया हिसाबं नं धाइ नि लोकोत्तर, लोकं उत्तर जुइपिं। ला, 31गू भुवनय् गनं हे तये फुपिं मखु का इपिं। उके मलाः इपिं। इपिं मलाये धुंकूपिं का। अय्‌जुयाः आः थ्व अर्पणा जवन वीथिलय् झी व खँ वइबलय् वइ का। इपिं गुयापिं ले धकाः धाःसा, थ्व छकः क्लियर याये अले रिना दिदी झी थुइ। रूप दु नि, रूप, हँ, रूपं व भूमि नाप सम्बन्ध दनि, ला थुइका बिज्याहुँ। रूप कायं व भूमि नाप सम्बन्ध दनि, तर चित्तं व भूमि नाप सम्बन्ध मदये धुंकूपिं। बुझे जुल ला? रूप कायं इपिं सम्बन्ध दनि। रूप कायं इपिं थ्व भूमि नाप सम्बन्ध दनि, तर चित्तं व भूमि नाप सम्बन्ध मदये धुंकल। अय्‌नं बुझे जुल ला, अले झीत अःपुल का। ला? जुनु नं ला दक्वं स्क्रिनय् क्यने हे धुंकल, आः झन हे अभ्यास याइ मखुत का भन्ते। स्वये खः ला भन्ते, थ्व चित्त थें नं स्वये खः। जुनु नं क्यने हे धुंकल। खः ला भन्ते, थ्व कस्तो खः ला? आमा जिं भन्ते, थ्व खः ला भन्ते? खः धायेवल, मखु धायेवल, छु धायेवल? क्वेश्चन आउट। क्वेश्चन आउट यानाबी धुंकल। का ज्यू का, आः कण्ठ याना, आः माला बिज्या, आः माला धुंकल, आः कण्ठ याना बिज्या। भन्ते, जिं छगू न्यने ला भन्ते? न्यना बिज्या, सुना? जि दिना। ए, न्यना बिज्या। व दुर्गति अहेतुक पुद्गलय् दु नि, उपेक्षा सहगत सन्तिरण चित्त जन्म जूपिं उकी प्रतिसन्धि जुइ धाइ बिज्याहुँ ला भन्ते नं। अले सोमनस सहगत सन्तिरण रे, अथे जुइ मखु, उपेक्षा जक जुइ। सोमनस सन्तिरण इपिं दुर्गति जुइ मखु। इपिं छु जुइ ले? इपिं सुगति जुइ, सुगति। ए। सुगति जुइ। सुगति। छाय्धाःसा सोमनस कुशल विपाक नि, अकुशल विपाक मखु नि व। कुशल विपाक दुर्गति जन्म काःवनी मखु। अकुशल विपाकं दुर्गति जन्म काःवनी। अले उपेक्षा सहगत सम्पतिच्छन्न अयावलिं चित्तं नं जन्म जुइ मखु, विपाक दुर्गति हे जुइ मखु। जन्म काःगुलिं प्रतिसन्धि विउपत्ति सन्तिरण जक बीगा। ए, व अन थाय् के सन्तिरण, सन्तिरण बीगा। ए। अहेतुकेले प्रतिसन्धि जुइ सन्तिरण जुइगा। ए। अहेतुक, अहेतुके, लुमंका तयाबिया। अहेतुकले सन्तिरण जूवरी, मला, अनं लिपा अकुशले, अकुशले ला अन 12 वटा हे दु, मला, 12 वटा ला अन हे दु, अनं लिपा कुशले कथं अन काम शोभने अन च्यागू दु महाविपाक, अनं लिपा रूपावचरे विपाक न्यागू दु, अरूपावचरे विपाक प्यगू दु। थ्व फुक्कं छु ले धायेबलय् प्रतिसन्धि जन्म काइपति। विपाक, विपाक दत धायेवं तिनि जन्म काःवनी उकिं। विपाक हे खः नि जन्म ब्यू। मेवनी बी। विपाक जन्म बी। अहेतुके नं ला विपाक खः नि। खः। खः। अहेतुके नं विपाक खः नि, ला? तर प्रतिसन्धि ब्यूपति अहेतुके सन्तिरण। मेवपति चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान धइपति छगू व छु ले प्रतिसन्धि जुइ धुंकाः प्रवृत्ति विपाक कथं वइपति गो। प्रतिसन्धि ब्यूपति मखु। प्रवृत्ति विपाक धइगु स्यू ला, दिना दिनी। जन्म जुइ धुनलाय् अनं लिपा झीत विपाक वइपतित प्रवृत्ति विपाक धाइ। प्रवृत्ति विपाक। उखुन्हु धयाबिज्यां ल्वःमन। व चाहिँ व ल्वःमन। छपिन्सं छगू क्वेसन छ्वया बिनातःगु दु। छकः ब्वना न्यना बि। जिं ब्वना हये ला। का, व छगू जवाफ बिया ले सिधय्का।